रह जाता तो चूल्हे उल्हे सब राखी के काट के खाना बना दी। आजकल दिनों अजीब करत और बतावा ना आई छोटी बिया ना नहीं ना बुझा लगे तनी हाथ बताई ना डेरा में स्टार्ट रोज रोज के याद रोज ये देखी जी आप फिर लागत है कि दिमाग तो पूरा फिर गल बैठे सही में और लागत है कोनो और मती मार के रखले बिया का जाने नहीं बोली ना घर में सुतर रहता लोग जब हमरे के नचात रह का अपने इशारा पे काम धाम नहीं करे के आए दीदी एकदम नहीं करेंगे सुतर रहता जब तक तब हमने के मारत रहता अरे देवर जी रो पगला गल बनी रोज रोज लड़ाई रोज अच्छा लगला गोड़ लड़ाई बानी हां मुकरला पूछलू हो अरे एक दिन हो गल दो दिन हो गल लागत है कि डेरा में रहत है ना आप एक दिन पक्का सोच कर दमा और कहत है ना चल जाए के जा तनी आज नहीं हर और हम उहे माई के गुमान में कह ओए जाला जल्दी निकल कौन ना पूछिए सन हम ना पूछन त अला मत कर तोरा जाए के बात चल जो शाम तक ना लगे के चाहे ठीक ना तो हम बानी के आप पैर से मुंह पर रख ले बानी हमरो नहीं तो कोनो कुकुर ना पूछता सन आपके जाता नहीं हम शाम तक हम जाता नहीं हम नहीं खरा के घर में जरूर तो नहीं खे हां नहीं के जरूरत ना काहे के हमार के दूसरे के गुमान में रह देना जा रख लियो करे के माई के घर में छोटकी दीदी जी देखत काहे नहीं की कैसे हमरा के बोल ये खान से ताली ना देला बादेला दोनों हाथ अरे छोटकी लो ना एक करे तो लगता है कि माई बने वाले भी अरे छोटकी तोरे के का हो गल तबीयत ठीक बा ना हां दीदी अब हम ई घर में तंजू न रह एको छन न रह सकी नहीं घर में अरे देख तो तबीयत सही नहीं के देख तू पागल मत बन हे जगह पर बैठे जगह अच्छा ये बता तो दिन भारी लगता का ना हां दीदी ई बात सही बा हम माई बने वाला बनी अरे छोटकी ये तो खुशी के बात बारे पगड़ी अरे घर में चिराग आवे लगा इससे बड़ की खुशी कौन बा लेकिन हम ई खुशी आपके खाली पता बा लेकिन उहा के पता ना लगी जब हम नहीं चाहते उनकरा के बताई अभी ढेर अपने किन के केकरा गुमान में उड़े तना ना उड़े दी छोटकी कितनो बड़न तो तोर मरद बड़न समान बड़न आ ये तरह न ठोकरावल ना जाला अरे मरद तो तनी से होइबे करला सन कुत्ता के जाते रे लेकिन हाँ दीदी हम आपको कहते नहीं आपको मत बताएं ई बारे में का हम मई बने वाले बनी अभी हम ना बताएं उनकरा के और आप मुंह बंद कर ले रहा ठीक बा छोटकी हम ना बताएम लेकिन तू ई हाल में कैसे नहीं है ठीक देवर जी के बात के लेके मत चल मरद चाहे ला सन के बीबी गुलाम बन बोली हम ई घर में तंजू ना रुक सकी ना और खास करके उनकरा वजह से तोरी ना रुकम हम आज जाइए कर हम नहीं हो इहो जिदी आइए गल बिया जा सर मर्द में रहल चावा सब्जियां पटैले है खाली तू घूमत रहबे ई तो हमार भगवान एगो कोकी में ऐसा औलाद दे देला ना करे कुछ बूटी बना कुछ बटे करी से तो का करी छोड़ जाए दे सुनू ओ सही गरम तेल ले ले आओ 5 रुपया लेके चुप रही हे भगवान सब कुछ खत्म करते नहीं है कहते नहीं कि तू घर से निकल जा तो चेहरा भी नहीं कि देखल चाहता तू पागल अरे मरद कुछ बोल दे तू भाग के आ जेबे माई दे वो अपने गुमान में बात हम उनकर गुमान में इतना नहीं कि हम गिरल ठीक ना आप पैसा दे के गइल बानी ऐसे नहीं कि गइल अरे पैसा दे के गइल वैसे ही तो के पता बनू खेत गिरवी रख के तोरे के बियाह कइले बानी आई बताऊ झोपड़ी में रह तनी घर नहीं कि बना पाए हमार जगह बागे ना जगह भाई घर में बेटी के हर जगह रहे ठीक बा लेकिन चल ठीक बा हम तोरे ले बाद में बतियेम जो घर में ले झोरा
भगवान आखिर पाउनो बहुत गलती करतनी का एकरा में गलती हो जाता तो बार-बार एकरा के लती आवत रहतनी बाद में फोन करके वहां से देख ले निपट ले। अरे हमार बेटा तू बड़ी बेटा है अरे हमार जानो हमार बेटा बड़ी बेटा कपार उतारा बियाह सुना बहू की खाली लइके खेले काजी का खाना नहीं आवा खाई। अच्छा खाना ले के दी हीरो के जाके पहले मेहरानू के लिया लाई ठीक ना 5-6 महीना से गोल बिया रो के शर्म नहीं करत है गोल बिया तो जाए तो कुछ भी हो जाओ हम जाए ना लिया जावे ठीक ना। मेहरानू के तनो खराब हो का सना त राउर इज्जत जाई ओकर इज्जत ना जे जोन नहीं भाग भाग के जाए करावे के होई ना तो जैसे गोल लियो वो तरह चल के आई लेकिन राउर ना जाए हम ना जाई। हां तो सुनी हम खाना ना दे करना दिन दम जी हम जाके मेहरानू के लिया लाई उहे दी त दी हमरा से ना दिए हमार अपने भाषा के चलावत खियावत जिंदगी बीत जाता है राउर को में खेला में ठीक बा मत दो। हां जाई लड़का दी के रौला के दिन भर खाने दी लड़का समारिए ने कि रौला के खाना दिन डालती ही मेहरानू गल भी लाज शर्म नहीं खिला तनी सो इहे तबा मार दौन में सोचे रसन कि मेहरानू गुलाम बन के रहो दाब पैर के नीचे दाब के रखो सर मेहरानू कर दिए तो मेहरानू गलते हो जैसन आ मर्द सही हो जैसन ए बचावा दादा आ तोनी के पढ़े के बेरा नहीं खे भइल हैं तू बिहाने कोई रहले तो अभी बैठे के नहीं खे भइल ए माई के सुन ना चावल नहीं कि जो ले आओ ना चावल थोड़ा के खाना बनाए खातिर सुनाई दे त भाई चावल मांगता नी सुन हे ने अरे नतिया फूकत का बाड़े का मैं तो नहीं तू ना है नहीं के बीच में पता नहीं कि क्या कर रही है का करी गांव घर के नतिया से तो भगा दी चलू हे जा बैठ तू ना मैं हमरे को परेशान कर ले बड़ी देख बच्ची है आज ना तो कल ही बताओ 6-7 महीना के हो गई बच्चा पेट में हो तोरा कम से कम सोचे के चाहिए इतना ना जिदी आइल जाला मरद ले बेसी ना खिसियाइल जाला मेहरानू के आई एगो काम कर बचिया चल जा तू अपना घर तू गांव घर तू तो आखिर का बात बताई तने दिन से आके जे बिया के हुआ वो तो नहीं के पूछे मरे तू के हमरा के एको बात ना आइलन ले खातिर नहीं हम जाई ए बचिया मेहरानू कबो कबो झुकेली सब पर मर्दाना ना झुकेलो का करब ठीक बा मैं तू आप कह दे घर तो जाके घरे दे होला हां बेटी चलो तहरा हम विदाई कर दी चल ठीक बा चल देखिए सन बबुआ पर करिए तनी आओ तनी तो घर में बात हाने को लेना छोटा की तो तनी हाथ बैठाओ पे अब अकेले कैसे करी लड़का के संभाले की काम करी बात अरे छटकी तू आ गई प्रणाम दीदी अरे खुश रहा भगवान माता रानी कर ऐसे ही सुहाग बने अरे छटकी देख देख तू आराम से पहले बैठ ना दीदी हम ठीक बानी हाँ, लेकिन कुछ भी कर छटकी लागत है कि 7-8 महीना हो ही गइल बा छटकी आ कोनो दिक्कत ना भइल है ना ना दीदी कोनो दिक्कत ना भइल का कर दी रे छोटकी मनावत थक गनी मुंह थेथर हो लेकिन तोरा के लिए आवे ना गइलन अब हम का करी सोनी बेटा इतना तमाचा भी देनी हो कि खाना ना दे भइसे होइसे तब बेटा उगे ना मन का करी मर जाते होबे करला सन हे हां दीदी अब देखो इतना गुमान ने बनन के उनको तंचो ने के ख्याल के हम माई बने वाला बनी सुन ले भाई ना कि मर्द के जात बड़ा होले छुछुंदर सही बनी मर्द छुछुंदर होला सन कसाई होला सन उनके दर्द ना होला बहुत खुश बानी लेकिन टेंशन मतलब हम सब काम कर ना दीदी गोड़ लागत नहीं छी कहां पूरा हो गई दिमाग शांत हो गई हां दीदी दीदी अरे अब तो कम से कम प्यार कर ली आ गई ना आ गई हमारा और भुलाइल आदमी घर आ जाला तो का भुलाइल ना कहल जाला जे सुधर जाला ना तो ओकरा के आवे के तागुन कोनो दिक्कत नहीं है लेकिन हई के कर अरे बाबा जी रहो ना हां हमार हो हम ए जी कहीं वजन कहत नहीं आप भी के ना जी आप अपना औलाद की नहीं पहचानत अरे हाँ देवा जी ये हमरा के कसम देले रहे कि वहाँ से दीदी मत को हम यही से हम ना करी राउरी औलाद बड़ुए लेकिन तो न ई ऐसन हाल में उछल गए रहे लेकिन रउरा अब का करी चाहे तो भौजी जब कहत हलू तो हम मानतनी लेकिन ई पहले तारा बता देबे के चाही कैसे बताई छोटके हम ए को जी कसम आप देले पे रहे नाराज रहनी जी हम
हमरा से ई सब ना अब बताई छोटकी धोनी के दोनों प्यार कर लो। चलो अब ना भगाबू भागो चलो जो अपन खाली जब देखे तब परेशान करते रहे चलो चलो आराम करो